जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहनिया के एक खबर। प्रयागराज म पीएम नरेंद्र मोदी के आज होही कार्यक्रम, करीब 2 लाख महिला मन लिही हिस्सा। विंटर सेशन के आखिरी सप्ताह बर दिल्ली म बीजेपी के पार्लियामेंट्री पार्टी के आज होही मीटिंग। बीजेपी अध्यक्ष जेपी नड्डा 2 दिन बर जाही गोवा, दू जनसभा घलो करही। राजस्थान म इलेक्ट्रॉनिक कंपनी के गोदाम म लगिस भीषण आग, बड़े नुकसान के आशंका। ढाका म हुए आतंकवादी हमला के जानकारी दे वाले ला 5 मिलियन दे के ऐलान करिस अमेरिका। छत्तीसगढ़ म कड़ाके के सर्दी, कोरिया म 3.3 डिग्री पारा, रायपुर के आउटर म 5 डिग्री पहुंचिस तापमान। छत्तीसगढ़ के निकाय चुनाव म प्रदेश म 60.13 प्रतिशत रहिस वोटिंग, नरहरपुर म सबले ज्यादा 87 फीसदी हुइस वोटिंग। असम म जारी रही एएफएसपीए, शांति रहिस त वापस ले जाही, कहिन मुख्यमंत्री। भारतीय मूल के चार नेता बनही अमेरिका राष्ट्रपति के सलाहकार आयोग के आयुक्त। पाकिस्तान म मंदिर म मूर्ति के तोड़फोड़ मामला म पुलिस के खिलाफ हुइस प्रदर्शन। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।